जो हमन कमिटमेंट कर देन, ओकर से पीछू नहीं हटन। हमन आन धमतरी में, अउ धमतरी मोर समधिन के गांव में मोर बहू ले गे। क्या बात है, क्या बात है। बहुत दिन बाद देखे ल मिलिस गाड़ी वाले के सीन। लागे अंधियारी रानी, तोर बिना ये जिनगानी, दिल संगवारी हो, हमन धमतरी के एक टॉकीज में आए हन। जी हाँ संगवारी हो, माहौल है यहाँ पास। दादा पोस्टर कहा था, हमन का करबो, हमर सब पोस्टर, आवाज उठाता था, हमन गलत समझते हैं। पोस्टर लगवा ना धमतरी में, पोस्टर धमतरी में एक भी जगह नहीं, मात्र एक जगह यहाँ है। हमन पैसा दे जाने हैं, प्रचार करे जाने, लेकिन आदमी करबे नहीं करता, का करबो? अभी भी काका, दीदी, बहिनी, कैसे लगिस बताओ गा काका? एक नंबर लगिस हे, हाँ। पिक्चर जबरदस्त। कैसे दीदी, काकी हो? आप भी प्रचार करो, पारा पड़ोस। हाँ, हाँ, ठीक है भैया। बताओ। बिल्कुल, बिल्कुल। आप धन्यवाद, जो हमारे हॉस्पिटल के सपोर्ट में बनाया हो। भाई, भाई, बिल्कुल, बिल्कुल। आप निश्चित रहो, आपके पैसा सही जगह में जाए। हाँ भाई। जो हमन कमिटमेंट कर देन, ओकर से पीछू नहीं हटन। ठीक है, ठीक है, ठीक है भाई। चलो भैया। इंस्टाग्राम देख के आहा। छुट्टी करूँ भैया, जाके सब कोई बताऊँ, काबर धमतरी में पोस्टर नहीं लगे हैं। तो पोस्टर नहीं लगे, एक दूसरे को बताऊँ, एक दूसरे की अब वही मत प्रचार करो। अरे हाँ। बिल्कुल, मैं सबसे ज्यादा प्रचार, मोला सबसे बड़ी खुशी लगी। हाँ, धमतरी में पोस्टर नहीं लगे हैं और हमारी पिक्चर लगी है। बता काका, कैसे लगिस का पिक्चर, देखेस कि नहीं देखेस? बहुत बढ़िया। हाँ, का का बढ़िया लगिस बता पिक्चर में? पिक्चर ला देखे हूँ। हाँ। सबसे पहली बात तो ये कि गाना जबरदस्त है एमे। हाँ। सबो गाना सुपरहिट है, है ना? हाँ। वो सबसे बड़ी है कि एमे अपन संस्कृति के झलक मिलथे। अच्छा। हाँ, बिल्कुल देखे से ऐसे नहीं लगे कि बाहर की फिल्म में, बिल्कुल अपन संस्कृति के झलक मिलथे। हाँ, हाँ। बढ़िया ग्रामीण चित्रण है और मस्त बना है फिल्म ला, जबरदस्त बना है। कैसे लगी? एकदम एक नंबर है ना? बहुत दिन बाद देखे ल मिलिस गाड़ी वाले के सीन। अरे। अब लास्ट टाइम तो अपन वो छैया भुइयां समय देखे रहे, हाँ। कहना चाहिए। छैया भुइयां के याद आगे कि दे। बिल्कुल याद ताजा हो गई, कहना चाहिए। हाँ। अच्छा, अउ का कुछ कहना चाहबे भैया? बहुत बढ़िया है, आज तो सब कलाकार मन भी यहाँ आए हुए हैं। हाँ। और बढ़िया लगिस हे, हाँ। बहुत अच्छा लगिस हे, खूब एंजॉय करे हे पब्लिक हा, हैं? गाना में तो पूछो मत, बीच बीच में डांस भी चलत रहिस थिएटर के अंदर में। आप देखे हो, फुल एंटरटेनमेंट। पारिवारिक फिल्म है। जी। अच्छा, और का फिल्म में का कुछ संदेश मिले, बता कुछ? बहुत कुछ संदेश दे गए हे। हाँ। सबसे पहली तो ये है कि अपन माता पिता ला कहना चाहिए, अपन प्रेरणा माने हे। जी। और माता पिता ला लेके बनाए गए हे। आखिर में बहुत बढ़िया संदेश लगिस हे। हाँ। बता दीदी। सर बेटा, हमन आन धमतरी में, अउ धमतरी मोर समधिन के गांव में मोर बहू ले गे। क्या बात है, क्या बात है, क्या बात। मोर समधिन स्वागत करत हे। हाँ, लेटेस्ट न्यूज है। काजल, तोर मया हो गया। अउ मोर समधी कहाँ है, समधी? अरे वो आगू करिस ना, पाछू करिस ना। दूनों झन से समधी मन ला आगू करिस मा, पाछू करिस ना। हमर गाना के मतलब है, बदल दी। ये दादा। एक नंबर गाना बनाए, बहुत बेहतरीन। माने दादा धमतरी लेकर हमें मना दादा धमतरी वाले माने करीना में करिश्मा। पारिवारिक गीत है, जेला वीरेंद्र चतुर्वेदी जी गाए, सुने हो? तोर बर मैं आषाढ़ सावन माघ पूस वो, तोर रंधना गढ़ना हर मन बसी, तोर मया म खुश हो। बहुत अच्छा बारह भजिया बना। हाँ, एक मोर बेटा, एक मोर बेटा गए। अपने मोर बेटा गए। मोर बेटा, मोर बेटा। तीन बार, तीन बार पागल कर दे। मोर भाई के फरमाइश है, मोर बहिनी बर गा देता हूँ। हाँ। आँखी आँखी झूले वो तोर चेहरा, लागे अंधियारी रानी, तोर बिना ये जिनगानी, दिल मा हवय तोर बसेरा। ये हमर गाना हमर बहिनी के लिए मोर तरफ से। मोर बेटा, मोर बेटा दिन भर मोर बहू बर गाथे, कोने गाथे, मया कम हो गे लगथे। हिट फिल्म है आप मन के ब्लॉकबस्टर, का कुछ कहना बताओ भैया? बस हमन यही कहिबो कि ये जो पिक्चर डोली लेके आजा जो सुपरहिट होय, ये सुपरहिट होय नहीं है, सुपरहिट जनता मन बना है। और आज एक महीना से लगातार हमर छत्तीसगढ़ के जतना भी टाकीज में लगे हे, ये पिक्चर ह वाकई कमाल करत हे, दर्शक मन के भरपूर प्यार दुलार मिलत हे। और आज भी धमतरी के प्रशांत टाकीज हमन आ हन, यहाँ पोस्टर बैनर नहीं लगे हे, फिर भी किशन सेन के इंस्टाग्राम के स्टेटस ला देख के इतना जो दर्शक आए हे, वो किशन सेन के स्टेटस ला देख के अरे आए हैं। बाप रे, लेटेस्ट न्यूज है। एकदम लेटेस्ट न्यूज है। तो ये बहुत बड़े बात है हमर लिए। जनता जनार्दन के प्यार मिलत हे, आशीर्वाद मिलत हे, दुलार मिलत हे। और जेन जेन टाकीज में नहीं लगे हे पिक्चर, वहाँ वहाँ जल्दी से पिक्चर लगही। नागपुर में लगही, राजनांदगांव में लगही, अभी दुर्ग में लगे हे पिक्चर हा, के सेरा सेरा में लगे हे मल्टीप्लेक्स में, और धमतरी के प्रशांत टाकीज में। तो बहुत जल्दी जहाँ जहाँ पिक्चर नहीं लगे हे, वहाँ वहाँ लगही। आप जम्मो झन अगोरा रखू, इंतजार रखू और मया दुलार देवत रहू। जय जोहार। तो देख सकत हो संगवारी हो, यहाँ पास जो इतना जनसंख्या में जो है फिल्म देखे बर आऊ भी आवत हवे और बाकी तो फिल्म देख के निकल गए। कैसे भैया, आप मन पिक्चर देख डरे हो का? अभी आया है ना देखे ले। अच्छा, अभी देखही मन भैया मन फिल्म देखे बर आथे और बाकी शो निकल गए है, है ना। हमर फिल्म लगे है डोली लेके आजा और देख सकत हो जनता मन जो है फोटो वगैरह खिंचात हे, मया दुलार देवत हे डोली लेके आजा फिल्म ला। और आप मन भी टाकीज में आओ जल्दी से, धमतरी के वासी मन ला रिक्वेस्ट करत हूँ मैं।